दे दे बारीपटे लोक गछ काटुଛନ୍ତି ତାକୁ ଟିକେ ଥଣ୍ଡା ଫଣ୍ଡା ଦବା ଗରମ ଦେଖୁଛୁ ନା କେତେ ହଉଛି ବୁଝିଲି ପୁଅ ଖରା ଯାଇକି 50 ଡିଗ୍ରୀ ଉପରକୁ ହେଲାଣି ମତେ ଲାଗୁଛି ଆର ବର୍ଷ ମଣିଷ ବଞ୍ଚିବା ମୁସ୍କିଲ ହେଇଯିବ କହନା କି ଭଗବାନଙ୍କ ଲୀଳା ଦେଖିନି ଲୋକଙ୍କୁ ଟିକେ ବଞ୍ଚିବାକୁ ଦବନି ନା ବାପା ନିଜ ଭାଇ ଗାତ ଖୋଳି ପୁଣି ନିଜେ ଭଗବାନଙ୍କୁ ଦୋଷ ଦଉଛ ମାନେ ନିଜେ ଗଛ କାଟିକି ଛାଇ ଖୋଜୁଛ ନିଜେ ଗଛ କାଟିକି ଗରମ ହଉଛି ବୋଲି କହୁଛ ନିଜେ ଗଛ କାଟିକି ଭଗବାନଙ୍କୁ ଦୋଷ ଦଉଛ ବୁଝିଲ ବାପା ଏ ଯୋଉ ଖରାରେ ନଈ ନାଳ ଗଡିଆ पोखरी सब सुखी जाइए एई दायी किए भगवान ना आमे निजे तमे जो गछटा का काटिलो से गछटा को ना तुमको ऑक्सीजन दउथला से गछ हमको छाई दउथला ए जळंता खरा ले टिके ठंडा पवन दउथला आज से मूल्य किछि टंका पाई तुम से गछ काटी बिकि दउछ आगुरु गाय रे बड़ बड़ गछ दिला ठंडा पवन देउथला किंतु आज गछ कटा होजी जंगल शेष होजी पृथ्वी धीरे धीरे अग्नि रे परिणत होलानी बुझला बापा मात्र गोटिया गछ को काटला बेले मात्र 5 मिनिट लागि थे हेले बड गछ को बड़ करिया पई हमकु 15 वर्ष लागि जाय आज यदि हम गछ को बचाइबनी काली पृथ्वी हमकु बचाइबनी गोटे कथा मन रख बापा आज तमे गछ बचाओ नने काली मଣିଷ बचिबनी तू बाबा ठीक कथा कहचू मैं से गछ कटा बंद करे गछ रहिले मोर केडा उपकार मोर से पैसा पत्र दरकार नहीं।